अरे चल यार, घर तरफ चलना चाहिए। काबर कि डौकी ल बोले रहेंव, मछरी साग रांध के रखना, है ना? मस्त खाहूं पीहूं अउ तनिया के खटिया म सोहूं। अरे साली भी आए हे यार, ओकरो से थोड़ा ना गप सड़ाका हाँकहूं, तभे तो मजा आही यार। चल घर डहन चलना चाहिए। साले नशा भी ज्यादा हो गे साले। कब आही दिखते नहीं, ना घर में दार हे, ना चाउर, ना काला रांधिया गढ़िया। अब आही त मोला खाए बदे कही। ओला कुछु के चिंता फिकर नहीं हे, बस घूमत होही गांव भर में पी पी के। मरबो नहीं करे अइसना आदमी हे तो। कब आही देखत देखत तो बिहान हो जाथे, दिन भर घूमत, सुबह ले उठत तहाँ ले ओती जाथे, ओती जाथे। अउ दिखते नहीं कति में हे त। कहाँ, कोन कति निकले त? अभी नहीं आते हो। ए, ए डौकी। का हो गे? खाना, खाना जल्दी से, मच्छी से। सीधे खड़े हो तो। ए, ए, ए। सीधे खड़े रह। अबे खाना बन गे, नहीं बने? खाना, घर में कुछ है, लाए हस? अरे देख। कुछ नहीं है घर में, दाल चावल कुछ नहीं है। अबे मेरे को मछली साग बनाई है। कहाँ के मछली साग ना है? हैं? कहाँ है मछली? अरे अबे जबान खराब मत कर। ए, ज्यादा ये मत कर, एक दिन भर जा घूमबे। अबे दारू पी के घुमा। अबे डौकी किसका है तू? डौकी? हाँ, डौकी तो कैसे? हैं? तो रांधा पर आप रांध के खवाओ तो ना। तो रांधे काबर नहीं है? ना रांधो। अरे भात ला रांध, मछली साग ला रांध। नहीं, नहीं, ना चाउर है, ना मछली है, ना कुछ नहीं है। कहाँ रांधो? ना दाल नहीं है घर में। नहीं रांधे। ना नून मिर्चा। नहीं रांधे। नहीं रांधे। तो रांधना चाहिए ना। नहीं है तो काला रांधो। अबे, मोर से जबान पर मत फरका बदला। नहीं, ज्यादा तो वो मत करे कर। अबे, पी के हम तो बहुत अपन आप लोग समझते शेर। मछली कार नहीं बना हस। नहीं बना हो, नहीं बना, जा। देख, देख, मोर दिमाग खराब हो जाए ना, माँ कसम। नहीं तो काला बना है। बनाना चाहिए ना। नहीं है तो। साले नहीं है किधर से? अरे, मोला तो छोड़ावा है। अरे, अरे, अरे। कैसे मारथे गा दीदी ला? उठ दीदी। माँ कसम, तोला का डौकी लाहूं रे? ओकर से अच्छा तो मोर सारी बम हे। ए, हैं? ओ बहिनी ला कुछ मत कहे कर। अरे पगली, तोर बहिनी ला मैं दिल से चाहिथों रे, माँ की कसम। चल, पिया, कैसे बोलथस बहिनी ला? अरे पगली, तोर बहिनी बिना मैं जिंदा कैसे रहूं? समझ गेस? अबे, नहीं रांधे त मत रांध। समझ गेस? मोर झोली फांदा कहाँ दे तो मैं मछरी मारे जाहूं। बस कर, कुत्ता है, और कुत्ता नहीं है तो। दारू पी के आ रहा है, तो बहिनी ला मत छूते। अरे साली आधा घर वाली, समझ गेस ना? कोई घर वाली नहीं है। हाँ, मैं वो बहिनी चल दियो हा, नहीं रहे तोर करा। मैं मछरी पकड़े ल जात, मोर झोली फांदा कहाँ दे तो? मैं नहीं जा रहा हूँ। दिमाग खराब करबे साले, बजा बजा दूं, बतला देथों। ए हे, ज्यादा चिल्ला मत जीजा, ओदे तोर जाली फांदा हवे, धर, चुपचाप रहेंगे तीरन ले। अरे। एकदम से लेड़बेड़ लेड़बेड़ करत हा, चाहे। अरे। कभू जिंदगी में पिए रहे, मोला अरे यार, वार, वार, चल, ते जा, ते ओदे, चल ले। बोला, दिल से चल, थोड़ा। मैं बहिनी रानी बनी, मत बोले कर। हैं? चल। बीच में जात हूँ, मछली पकड़े। चल ले, बोला, चल। हाँ, हाँ, मोर झोली फांदा ल दे जात हूँ। हाँ। मैं लात हूँ, अभी बना खाहूँ। हाँ, हाँ। सुन, सुन, सुन। का? मछरी ले आबे, अउ मिर्चा, अउ हरदी, अउ नून, अउ तेल कोन लाही? सब भगवान हे। हाँ, जा लेके आबे। हाँ, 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 हाँ। बता बेटा, देखो, हाँ। पटिया मुर्दा निकाल दिस। मरबो नहीं करे। चल यार, अब मछरी पकड़बेच करहूँ, जाली फांदा त ला डले हूँ, लेकिन साले काकर खेत में खेलूँ? अच्छा, वो कोदू नहीं हे का? ओकर खेत बड़े जन हावे, अउ ओकर खेत में तो हर साल मच्छी रहिथे। मस्त फोड़हूँ मुही ला अउ जाली ल टेकाहूँ। हाँ, चल, कोदूच के खेत में खेलहूँ आज। साले आज कोई भी हालत में मछरी पकड़हूँ, मतलब पकड़हूँ। राहत तो कोई दिखत तो नहीं हे ना। अरे दादरी, यहाँ का मच्छी दादा। अरे चल, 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 इही कर लगा लेथों जाली फांदा ला। अरे दादरी, पहले मुंह, कोई आवत तो नहीं हे ना? दरी हाका मच्छी। ओहो, चुपचाप बैठ जाथों साले, झोला भर जाही। आधा ल बेचहूँ, दारू पीहूँ, अउ आधा ल साग रांधहूँ। चल चुपचाप बैठ जाथों। उतरन दे, बैठ जाथों दादा चुपचाप। का करत हस ढोल ढोल भैया? अरे, ओ का हे ना, ओ चोरिया खेलत गा, चोरिया खेलत हों। एती तोर खेत नहीं हे भैया, ए मेर गा, ओती हे। अरे मोर खेत ओती हे त का हो गे यार? हैं? मछरी पकड़त भाई पकड़त हों, तोला का मतलब हे? छेद वाला जात हों बता, हाँ। अब देख मोर दिमाग खराब मत करबे, ते बताबे बताबे ते ठीक नहीं होही, बतला देंव। हाँ। अरे मत बताबे भैया, ते भाग जा रे, कल मोर पकड़ा। आधा मच्छी देबे त नहीं बताओं। अच्छा, चल, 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 भाग जा बे। मेहनत मैं करहूँ, हैं? अउ फालतू तोला मछरी ल दूँ, जबकि जाली फांद सब मोर हे। जा, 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 कोन ला बताबे त बता दे, जा। दरअसल भूपेश सरकार बने करिस गा, बढ़िया गोबर खातू बना दिस। वाह, धान का मस्त एकदम लहरात हे। अपन खेत ला छोड़ के आन आन के खेत ला फोर के चोरिया हुआ खेलत हे, जात हों बताहाँ कोदू भैया का। ए कोदू भैया सुन तो गा। काय? का हो गे? अरे वो खेत ला फोर के चोरिया खेलत ढोल ढोल हा। मोर खेत ला? हाव। अरे। अउ मैं बोले त मोला गारी गुप्तान देत रहिस, मारे ल दौड़त रहिस हे। साला अभी मैं कुछु तेरे उतर को कुछु नहीं करे। चल तो चल। चल, चल। चल तो। अरे दादा रे, माँ कसम, वहाँ खोकसी मन वहाँ डेमचुल बड़े बड़े हे रे। अरे दादा, वहाँ टेंगना तक हे रे। ओहो। अरे दादा रे, वहाँ मुंगरी तक हे। अरे दादा रे, साले झोला भर जाही रे। अरे दादा, माँ कसम, आधा ल बेच के दारू पीहूँ। अरे दादा, अरे, अरे बाप रे। ओहो। अरे साले। अच्छा, अच्छा। अरे दादा। बाप रे। कैसे रे ढोलो? हैं? बे, कोन हे रे? रे। कोन? तोर आँखी फूट गे, देख। का हो गे? कैसे रे ढोल? का हो गे? तोर मोरे खेत दिखी चोराया खेले बर? हैं? हैं? अरे, खेत में तो धान हे ते दिखत हे जी, धान पकती आ गे हे, त खेले हूँ भाई फोड़ के। अरे, त मैं उतेरे नहीं उतेरे हूँ रे। त उतेर ना। हाँ। मैं मना करे हूँ का उतेरे बर? तोर अतक हिम्मत? अरे! काऊ, मोरे खेत में खेलना, मोरे जो जुआब लड़ा ना। ए त ये बता, तोर खेत के उदियान होए का जी? समझ गेस, बड़ा लौठी धर के आहो। काय कर लूँ मना करे हन त काबर तैं फोरे हस? अरे, तोर खेत ला। ए! दे, बात मत नहीं। दे, दे, हाथ वाथ मत लगा, एक अकेला देख के भाई बतला देंव ना, नहीं फिर मोर से बुरा कोई नहीं होही, बतला देंव। अच्छा? अच्छा? खेत के नुकसान होय तेला कोन दे हे? का नुकसान? तोर धान एक ठन खराब होय बोल। पूरा बदरा बदरा हो गे, कोन दिही एखर पैसा? हैं? कोन दिही, पूरा मिल फोरे हस। ओला तुम जानो। ए? ए, देख, देख। हमरे बिनई हमिल मऊ, हैं? हैं? चोर तो। हैं? नहीं, रुक, रुक, रुक। मैं खोकसिल पहले निकालन दे, 1 किलो असन हो गे हे। नहीं, बाद में बात करत रही बे, खोकसिल निकालन दे। अच्छा? हाँ। अरे तोर खोकसिल। ए, देख, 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 मार, मार। ये देख, ये देख। छोड़ा, ये, छोड़ा। ये, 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 अरे, काल तोरो खेत ला फोड़ दी। हाँ। ये तो कोदू मन झगड़ा होत हे। मैं जात हूँ ओकर घर में बताहूँ भाई, काबर होत हे झगड़ा तो। कैसे? लगा, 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 साले। लगा, लगा, लगा। एक खेत में फोड़े हम। बहुत मछली पर, साले तो। ए नोनी, ए वो, ए, ए, ए वो, ए नोनी, आवा घर में का वो, कोदू दीदी का तुम्हारा तोर को सही ना वो। कोन हमारा? वो कोदू हा, कोदू हा। चल तो नोनी, कोन मेरा नहीं गा? वो चोरिया खेली तेल मेरा, बहुत मारा थे, चल, चल, तो दीदी, चल, चल। खोकसी, खोकसी, खोकसी। ये दे, देख, ये दे, देख, देख, देख। ये दे, देख, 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 देख। ये दे, ये दे। छोड़, छोड़, छोड़ भैया, छोड़। अरे, अरे, देख कैसे हो गए बेहोश। चल, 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 लेग भैया, धर। धर गा, धर गा, गा। लेग, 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 उठा, उठा। लेग बस्ती में लेग। रुक, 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 लेग बस्ती में लेग। एक, आओ, चल, चल। जिंदा नहीं। जिंदा, जिंदा, उठा, उठा, उठा। धर, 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 उठा। लेग बस्ती में सोता बेला। चल, चल। ये सबके खेत ला फोर के चोरिया खेलत हे ना। चल, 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 लेग बस्ती में लेग। चल, घसीट के ले गेल। चल, चल, चल। ला, ला, उठा, उठा, उठा। देख, देख। जीजा लोग। ए ना साले। तोरे हच ना। अल्लाह। चल। का हो गे? का हो गे? छोड़ ना काका। ए हाँ, मोर खेत ला फोर के मछरी खेलत हे। अभी धान घलो पके नहीं हे, अभी उतेरा उतरना हे, तो ए हाँ, अउ मार, अउ मार, अउ मार। हाँ, मोला मारिस। बचा ले भाई। अउ मार। बचा ले भाई, बचा ले। भाई, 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 छोड़ दे भैया, भाई, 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 छोड़ दे भैया। अब तोला समझ आइस हे? कइसे मोला मारथस घर में अकेला महिला पाके? ए मन तोला मारिस त कइसे लागिस तोला? बचा ले सारी। अउ वइसे भी गलती करबे त मार खाबेच करबे, एमा हम का कर सकबो? अब आज के मत करबे अइसना। हाँ, सोच ले रहा। नहीं करों, मोर घर ले ना। चल, चल। ले जा, ले जा। जा, जा। बड़े समझा देबे ना। ए ले तोर चोरिया ल धर। ले भाई। रखे रहा भाई। हट। चल। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। और मैं रामू यादव उर्फ कोदू। हमर आरआरबी स्टूडियो ला लाइक करा और सब्सक्राइब करा और बेल आइकन के बटन ला दबाए बर मत भुलाहू। झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।